ध्यान सरग से चल कर आया। हे करी परकमा चार, निवण कर शीश झुकाया। निर्मल होकर बैठ गया रे आसन दीनो डाय। घणा दिनों से आयो रे नारद, होगा आनंद अपार, राम गुण गाऊं भाई। अरे शिव शंकर रो ई ब्याव प्रेम से गावो भाई। अरे शिव शंकर रो ई ब्याव प्रेम से गावो भाई। बोल शंकर भगवान की। अरे शिव जी चढ़ाई समाध वर्ष 10 ताई। अरे सती होई अलोप, गई मृत्युलोक रे माई। अड़ने केवे डोकरो 12 साल री पल लगाई ने अड़ने पार्वती जी राजा हिमाचल घरे अवतार ले लियो। अड़ने सती होई अलोप, गई मृत्युलोक रे माई। तीन लोक री माता कहीजे, जाणे जुग संसार। हेम नृप उजीण में, नगरी की ही उजीण। और राजा हिमाचल ने बठे अवतार ले लियो गौरा नाऊं। अड़ने डोकरो 12 साल हूं पल खोली ने अड़नूं नारजी रो आणो हो जावे। और भगवान शंकर के, वा रे नारद, टेम माथे हाचो आयो। पार्वतां रो पतो लगाणो भाई। पूछ्यो, बाबजी थारे पार्वतां रो पतो लगाणो है? हेलो। और मैं तो खुद ही सुबह रो निकल्योड़ो है, भूख लागोड़ी, मैं देखो माता दीहे कोनी, मने कोई कलेव प्रसाद कराई। अरे नारद करियो ध्यान सरग से चलकर आया, करी परकमा चार, निवन कर शीश झुकाया। निर्मल होकर बैठ गया आसण दीनो ढाल। अड़ने नारद जी तो जोवे कलेवे री बाट। और शंकर भगवान विचार करे। उण टेम रे माई शंकर भगवान के, गेला, मैं तो खुद ही 12 साल हूं हमें पल खोली हूं, और थूं ईज पतो कर की जागे कोई अवतार लियो है, नेड़ नेड़ी है, काल अवतार ही नी लियो, अलोप हुई है कि मने ही पतो है कोनी। उण टेम रे माई के नारजी, थाने जान पतो करणो पड़ी। भगवान शंकर नारद जी ने पाछा मेले ने कांई बात बणे। अरे बोले रे शंभु देव नारद तुम पाछा ही जावो। अरे हेरो जुग संसारी, बेग सही पतो लगावो। अरे पाव पलक पलेटे मती रे मती लगा जे जे जा। अरे बेमाता ने पूछजे हमें कठे लियो अवतारी, राम गुण गावो माई। अरे शिव शंकर रो ई ब्याव प्रेम से गावो भाई। अरे शिव शंकर रो ई ब्याव प्रेम से गावो भाई। बोले शंकर भगवान की। अरे बोले शंभु देव नारद तुम पाछा जाओ। हेरो जुग संसार, बेग से पतो लगाओ, जल्दी हूं पतो कर भाई, पर पारतां की जगह कहीं अवतार लियो है। पाव पलक पलटे मती, मती लगाजे जेज। बेमाता ने पूछजे अब अमिया कठे लियो अवतार, बेमाता ने पूछ जान जल्दी हूं। उण टेम रे माय नारजी बेमाता रे कने पहुंच्या और जान बेमाता ने कांई केवे, नारद वां से चालिया गया विधाता द्वार। जल्दी मोय बताओ अमिया, कठे लियो अवतार। अरणी बेमाता ने जान अरदास करी, माता गौरा कठे अवतार लियो और मने जल्दी हूँ पतो बताओ। उण टेम में बेमाता लिगन देखे न कांई बात बणे। अरे बेमाता रा बोले अगम री सुरत समावो। अरे बेमाता रा बोले अगम री सुरत समावो। अरे साचा देऊं सलाने, बेग पत उणरी जावो। अरे कोस 99 बीच में रे नगर उजीणी गावा। हिमाचल घर पुत्री कहीजे गौरा उणरो नाम, राम गुण गावो भाई। अरे शिव शंकर रोई ब्याव प्रेम से गावो भाई रे। बोलो शंकर भगवान की। तो अने बेमाता रा बोल अगम री सुरत समावे। अरे साचा देऊं सलाण, बेग पत उणी जाओ, के भाई मैं हेलाण देऊं ने हेलाण एम थे जाओ थे। हाँ, पूछ्यो, बोलो माता। कोस 99 बीच में नगर उजीणी गांव, अठूं 99 कोस रे मांय उजीणी गांव है। उजीण गांव रे मांय राजा हिमाचल है, उठे आ गौरा अवतार लियो। जय हो। और पहला तो नाम पार्वती हो उणो, हाँ। और अबे नाम उणो अमिया। हमें नाम ही उणो गौरा है। हमें उठे जान आप पतो करो। तो उण टेम रे मांय नारद जी उठूं रवाने हुया है और जावे उजीण में। हाँ, बहता बहता मन में विचार करियो रे, किता ही हो तो नारद हो। और उठे कुण पूछे फलाणो केनो गांव कठे है, कठे घर आयोड़ो है, कठे अमिया है। हाँ, आपां कोई माया रचावां। हाँ, उठे माया रचावे ने कांई बात बणे। अरे नारद पंथ निवार बहतो बात विचारी। अरे बिन पहुंचा दरबार बात कुण कहवे सारी। अरे कुण लोगां री गरज करे रे, राग करो मन मो। अरे नारद री नृप ये मने रे आप ही मालूम होय, राम गुण गावो भाई। अरे शिव शंकर रोई ब्याव प्रेम से गावो भाई रे। बोले शंकर भगवान की। उण टेम रे मांय नारद जी बहता बहता मन में बात विचारे। अरे नारद पंथ निवार बहतो बात विचारी। बिन पहुंच्यो दरबार बात कुण कहवे सारी। जय हो। कुण लोगों री गरज करे, राग करो मन मोय। हाँ। लोगों री गरज करो इण बिचे तो हगरी रागणी करो। एड़ी आपां रागणी छेड़ां जो हैंग आपण खने आए। नारद री नृप हेम ने आपे ही मालूम होय, आपे ही जे राजा हिमाचल ने पतो लाग जाए कुण आ रियो है। एड़ी रागणी कुण गावे? अरने नारद जी तंदुरा रा तार आग पाछा करिया। जय हो। और रागणी छेड़ी। और राजा रे कानां रे मांय गीर विचार करियो रे वोन मतियो, एड़ी राग करण आलो भाई कुण है? बीती सुरीली। हाँ, अगर, हाँ, ठीक। अरने नारद जी उठे राग छेड़े और राजा मन में विचार करियो, भाई, एड़ी राग रो उन वो म्हारे कने लावो तो मैं उन्ने नहीं मांगे जड़ जड़ो इनाम देऊं। हाँ। अने चारों मेर पतो करियो, लेकिन विचार करियो, दीखे ही कोनी, कठी आकाश मूं आवे है, आ कोई पाताळ मूं आवाज आवे, आवे कठूं? ठा ई कोनी पड़े के। हाँ। शहर सुन मगन भया, नजर नी आवे कोई। जय हो। के अंबर पाताल में आ राग अचंभे होई। आवे कठूं? उण टेम रे मांई हाली मुस्ती के सा कोई पतो नी लागो है आवाज या राग आवे कठूं है। उण टेम रे मांई राजा दूरबीन मंगावे और दूरबीन लगान चारूं मेर लंबी कोस रे मांई निंग करे न कांई बात बणे। जय हो। अरे हुक्म दियो हजूर तुरत दूरबीन मंगाई। अरे हुक्म दियो हजूर तुरत दूरबीन मंगाई। अरे चढ़िया ऊपर महल दूर से दृष्टि लगाई। अरे चढ़िया रे ऊपर महल दूर से दृष्टि लगाई। अरे एक सन्यासी है खड़ो रे राग कीनी मन मोह। राजा मन में सोचियो रे, ओ तो रे नारद होय राम गुण गावो भाई। अरे शिव शंकर रो ई ब्याव प्रेम से गावो भाई। अरे शिव शंकर रो ई ब्याव प्रेम से गावो भाई रे। बोले शंकर भगवान की। अरनी चारों मेर हुक्म दियो भाई, दूरबीन मंगाओ। दूरबीन लगा देखियो है। और दृष्टि लगाई और विचार करियो रे कोई एक सन्यासी साधु खड़ो है और वो कोई लागे नारद ने साव नारद हो सके। हाँ, अरनी हुक्म दियो हजूर तुरत दूरबीन मंगाई। चढ़िया ऊपर महल दूर से दृष्टि लगाई। आहा। एक सन्यासी है खड़ो राग लीवी मन मोय। जय हो। राजा मन में सोचियो, ओ तो नारद होय, दूजो कुणी कोनी। हाँ, इतने मीठी बेस गा। हाँ, नारद हो सके, बाकी कुणी कोनी। नारद जी जो पहले ही ते उड़ियोड़ो हो के पतो आपे ही लागे। हाँ, आपो कोई कम हो। हाँ, अरनी नारद जी ने पतो लागे और नारद जी ने आ दंडोत प्रणाम करे न कांई बात बणाई। अरे कर जोड़्यो विनती करूं, कर जोड़्यो विनती करूं, मारे सिर पर धर दो हाथ। आ जन्म सुधारो आप हमारो, मारे घरे पधारो आप। हे ब्राह्मण देवता, आज अहो भाग्य। हाँ, आप पधारिया। हाँ, आप मारे द्वारे। जय हो। और मारो आज घर पवित्र हो जाए, आपरा पग मंडणा होणा हो। हाँ। उण टेम रे मांई नारद जी घरे पहुंचे और बढ़िया रेजा बिछाया राजा। हाँ, रेजा बिछान घरे लेगा, घणे बड़ा प्रेम हो। पग धोया। और पाणी वाणी री, चाय पाणी री व्यवस्था करा और पूछ्यो नारद जी, आज पधारणो आपरो? हाँ, कीकर पधारिया? पूछ्यो, मैं तो कोई हगपण वास्ते आयो। आप विचार करियो, ओहो, आपरे हाथों हगपण वे जण पछे मारे क्यां री बात है। जय हो भाई, बोल बामणा। पण टाबरियो तके रंग रूप, रिजक रूप केड़ो कांई है। तो कांई केवे, रिजक रूप गुण दूण में वंश ऊंच घर होय। जय हो। ओ जस कहीजे सजन रो, मारे सगपण करणो मोय। जय हो। राजा मन में विचार करे, रिजक रूप गुण दूण में। पूछो ही मत। हाँ, थोड़ो घणो खने रिजक भी होणो चाहिए। और थोड़ो रूपवान भी वे तो अठे आयोड़ो हरेक मिनखां रे मांय थोड़ो रूप हकरो लागे। हाँ, फूटरा दिखे पावणा ही पावणा। और रिजक खने घणो ही वे, रूप घणो ही वे, मांय गुण नी वे तो ही काम रो कोनी। हाँ, की काम रो कोनी। हाँ, थोड़ा मांय गुण भी होणा चाहिए। जय हो। रिजक रूप गुण दूण में वंश ऊंच घर होय। ऊंचो चाहिए। और ऊंचा वंश रे मांय थोड़ो होणो चाहिए, क्योंकि म्हां भी छत्री वंश हां। ओ जस कहीजे सजनो तो म्हारे सगपण करणो, अगर आ बातों वे तो म्हारे वैसे ही सगपण करणो है। जय हो। उण टेम रे मांय नारद जी के बात और लारली बातों ही छोड़ो। हाँ, तीनों बराबर ना है। नारद जी कांई केवे? अरे रिजक रूप री बात राजा मैं कांई बताऊं। अरे रिजक रूप री बात राजा मैं कांई बताऊं। अरे नहीं कोई नरपत राव, केड़ो मैं छत्री बताऊं। अरे नहीं कोई नरपत राव, केड़ो मैं छत्री बताऊं। अरे रीस क्रोध लाइजो मती रे, आयो हूँ शरणा। हे अमिया पुत्री आपरी देवो शंकर ने परणाय, राम गुण गावो भाई। अरे शिव शंकर रो ई ब्याव प्रेम से गावो भाई रे। बोलो शंकर भगवान की जय हो। कृष्ण कन्हैया लाल की जय हो। बजरंग बली की जय हो, जय हो। भाई राम जी महाराज की जय हो। तो उण टेम रे मांय केवे, अरे रिजक रूप गुणवान है, केड़ो मैं छत्री बताऊं। जय हो। हे राजा, रिजक रूप री बात कहो जणा तो इण संसार में एड़ो कोई है ज नहीं। हाँ, डोकरो एक ही है। हाँ, रिजक रूप री बात राजा मैं कांई बताऊं, नहीं कोई नरपत राव, नहीं कोई मैं छत्री बताऊं। न तो कोई एड़ो राजा देख्यो, न कोई नरपत देख्यो, और न कोई एड़ो छत्री देख्यो। हाँ, मुकाबला में कोई है ही। हाँ, रीस क्रोध लाइजो मती, आयो हूँ शरणाई। और मैं कहूँ, लेकिन थे रीस तो क्रोध लाजो मती। हाँ, एवले तमो को। हाँ, अमिया पुत्री आपरी देवो शंकर ने परणाय। जय हो। शंकर रो नाम लियो और राजा ने रीस आई। जय हो, चावल जिमावे। हाँ, देख्योड़ा तो को नी, लेकिन हैंग रूप न खान पान न खन वाईकल न घरबार न हैंग हुणियोड़ा। क्यों डोकरा रे आ कोनी है, बंगलो ही बीजे हो कोनी, हकरी गुफा ही ऊंडी, हैंगो तपणा रे मांय बैठ जावता। जय हो। और अठी उठी जावण वास्ते ही वो एक ही हगेज नांदियो, खांडो बांडो। और जीमण वास्ते वो एक ही खपरो। जय। थाली लोटा रो काम कोनी। हाँ। और पड़ने वास्ते मोचो पीलंग कीं कोनी। वो हगी भाकर। और मोटी हिलाड़ी देख डोकरो पड़ जाता। जय हो, बिस्तरा री जरूरत कोनी। उण टेम रे मांय नारद जी ने धक्का मुक्की हरू करिया। जय हो। के तो अचीत रे ऊपर लाया रेजा बिचान। हाँ, हमें के धक्का हरू करिया जको ठोकता ठोकता ठेठ पोल बारे। हमें अड़नी नारद जी मन में विचार करे, लखणी आपणा एड़ा ही जाए। हाँ, आपे कन काम। क्यों तो मैं उण बूढ़ा वाला नाम लेऊं। क्यों धक्का खाऊं, कांई केवे? अरे नारद करियो रे क्रोध मना में रीस उपाई। अरे नारद करियो रे क्रोध मन में रीस उपाई। अरे जा पहुंचा कैलाश नारद एक छिन के माही। अरे जा पहुंचा कैलाश एक छिन के माही। अरे हाथ जोड़ विनती करूं ने सुणो शंकर महाराज। अरे थारो कहीजे सासरो रे मारी कवि बुलाए राम गुण गाओ भाई। अरे शिव शंकरी रो ई ब्याव प्रेम से गावो भाई रे। शंकर भगवान की। अर ने नारद जी ने धक्का मुक्का करिया अर उठूं सीधा। ए, आडो मारे। हाँ, अमर डोकरो उठूं रड़किया जको सीधा कैलाश पहुंच गया एक पल में। ए, ओ जाणे छोल काट पड़े। हाँ, और बोल बोल बैगा भगवान शंकर कने, ने तो कोई बोले, ने कोई बात। बपसा आगे बढ़ा। अर ने शंकर भगवान पूछे, नारद कीं बोले कोनी रे, बोल बोलो बैठ गो, कीं हमाचार कांई लायो है? हाँ। हाँ, कद कांई है, कोई हावरो कह्यो कि नहीं कह्यो, हगपण अमिया लादी कि नहीं लादी? नारद जी के लादोड़ी है। पहला म्हारे मोर देखो, मोर। पूछ रे गेला उठे में। आगे मनवार है। हाँ, उठे मनवार है, कोई कर दी तो मार दूजो कुण है रे? के थू है, के हाथे एक नोंदियो है। मारे पड़कन थी थू ही जे। हाँ। तो कांई कह्यो कोई हमार मल्लो महीनो है। बात कांई। हाँ, कोई पीछे के पीछे लागोड़ा है, कद कांई कह्यो? के कह्योड़ो है। कि म्हारा मोर देखो पहला। पूछो, हुयो कांई तो ही? के कांई हुयो, मैं पहला तो उठे गयो उण टेम ने माने रेजा बिचान लेगा। हाँ, बूढ़। और मारो कांई आदर सत्कार करियो, राजा लोळ लोळ मने प्रणाम करिया। जय हो। और ब्याव रो नाव, थारो नाव लेतो ही मारे तो धक्का मुक्का हरू करिया। हाँ, जो हैंग पालड़ा भोंगाड़िया और जणा जणा धक्का खाया मैं। मारो चोळो फाड़ दियो, तंदूरा रा तार तोड़ काढ़िया। एन कर दियो छोलेड़ो काचरो जो। हाँ, अर नी नारद जी ने रीस आयोड़ी और डोकरा अरदास करे। हाँ, डोकरा ने के प्रभु हाची कहूँ मैं। कांई कहवे, साच कहूँ तो रीसजो और झूठ कह्यो नहीं जाय। जय हो। थारे सगपण कारणे मारी मरे बलाय। अरे थारे सगपण कारणे मारी मरे बलाय। पूछ्यो बापजी, हगपण तो थारे करणो अन मार खाऊं मैं। हाँ, बैठे ही कोनी मामलो। हाँ, पहला थारो चेहरो तो देखो। हाँ। केकर कोई है, ब्याव करो जेड़ो है, के रोजीनो है, 12-12 साल री हमाधि ले जेड़ो ही छे। हाँ, पाणी में जान मुंड देखना हो। हाँ, अर ने नारद जी ने रीस आयोड़ी और डोकरा रे हामी बैठा कांई कहवे। अरे भुजा हुई बलहीन थका दोई नैण आराधी। अरे भुजा हुई बलहीन थका दोई नैण आराधी। अरे मंदिर पड़की जोत ज्यूं दिवले में बाती। अरे मंदिर पड़की जोत ज्यूं दिवले में बाती। अरे बत्तीसूं उतर दियो रे नहीं जीवन में सार। शिव जी थारे कारणे वो नारद खाई मार, राम गुण गावो भाई। अरे शिव शंकर रो ई ब्याव प्रेम से गावो भाई। अरे शिव शंकर रो ई ब्याव प्रेम से गावो भाई रे। बोले शंकर भगवान की, कृष्ण कन्हैया लाल की जय हो। अरे भुजा हुई बलहीन थका दोई नैण आराधी। पूछ्यो बापजी थारी देखो, हैंग भुजा बलहीन होगी थारी, और आंख्यां दीसणो थाने कम पड़गो। हाँ, बूढ़ा होगा मैं। और मंदी पड़गी जोत ज्यूं दिवले में बाती। ज्यूं दिया रे मांय तेल कम पड़े, ज्यूं ज्यूं बा दीपक कम पड़े, ज्यूं ज्यूं। हाँ, बत्ती कम हो। हाँ, बत्तीसूं उतर दियो और मुंडा रे मांय दांत एका दूका रिया थारे। हाँ, गिणिया चुणिया। बत्तीसूं उतर दियो नहीं जीवणे में सार। जय हो। शिव जी कहवे, शिव जी थारे कारणे ओ नारद खाई मार। अरे राम गुण गावो रे भाई, शिव रो ब्याव गावो रे भाई। जय हो। पूछ्यो बाबूजी थारे वास्ते मैं मार खाई। उण टेम रे मांई शंकर भगवान के रे गेला, खाई तो खाई, लेकिन हाल तू मने कह्यो ही नी है कि कोई ठा नी पार्वती लादी है तने, कठे अवतार लियो है, कठे नी लियो है। हाँ, हमचार तो कह गेला। हाँ। उण टेम रे मांई